पटक पटक के तो मारिस हे। हेलो दोस्तों, सीजी ब्लॉगर सरिता में आप सभी का स्वागत है। तो अभी बज चुके हैं 12, मैं ब्लॉग स्टार्ट करने में थोड़ा टाइम कर दी और मेरे बाबू के स्कूल से आने का टाइम हो गया है। तो जल्दी मैं चल देती हूँ दुकान पर, ताकि उसके पापा उसको लेने के लिए स्कूल जा सके। चलिए, मैं आपको उसके आने के बाद का वीडियो दिखाऊंगी। नहीं निकलत का? अटक गे। का लाए हे, दिखा। वो कपड़ा बदल दो तो पापा वो एप्पल ले बजाए। सही में? हाँ। मोर बर मंगा लेबे। ए! लड़ाई होते रही। हैं? लड़ाई होते रही। काखर, काखर? वो दोस्त। तहूँ लड़े हस? हाँ। ए, ए, ज्यादा मोरे संग तो होइसे। थोड़े से लड़ाई होइस रे। हाँ। तही रे, कैसे होइस ले बता। दो दो उलझ जाइसे। हाँ। एक दिन गिरा तो फेर उठते बहुत थी, जब फेर गिरा, फेर उठते बहुत थी, फेर गिरा दी। ऐसे का महायुद्ध होइस के? तीन तो गिरा, दो दो गिरा। माँ उलझ दी रात से दूर था। गरम पानी। के बा गरम पानी भाई, दोपहर के गरम पानी नहीं करे। अच्छा भाई। पैर धो, कतका गंदा दिखत हे। रगड़ के धो न जी। कुर्सी हो जा, कुर्सी हो जा। हैं? कुर्सी। अब इसमें वो कुर्सी हो जा, कुर्सी। पटक पटक के तो मारिस हे। वो था। खून निकलिस हे? दो था पटक पटक के मारिस हे। दो था पटक के मारिस हे। दो था पटक, मतलब तीन था पटक के। सही बा। का पता झूठ बोलत हो सब। माता का? चल, भात खाबे? रोटी खाबे? नहीं खा। का खाबे? कुछ नहीं खा। मतलब मार खाबे। चल तो ना। अभी शाम के 5 बजत हे अउ मैं अपन बेटा ला बोले रही हूँ कि पढ़ लिख ले, ऐसे करके, तो वो पता नहीं थोकन पढ़े लिखे हे कि का करे हे, ओकर बाद रूम में जाके घुस रहे हवय। तो चलो देखथन वो का करत हे। आज ना मैं कैसनो करके ओला पढ़वा लिखवा, काबर कि ओखर ना रोज के नाटक हो गे हे, थोड़ा बहुत पढ़ लिखथे अउ ओकर बाद छोड़ देथे। अउ मोबाइल देखे बर कहि दे ना, तो 2 मिनट तक मोबाइल ला रखे हुए नहीं रहे, पता नहीं वो गायब कर देथे कब के। तो चलो देखथन वो का करत हे, बने रहो ब्लॉग में। सही में लिखबे ना तो तोला गिफ्ट, तुरंत तोर लिखाई खतम होही अउ तुरंत मैं देहा यूं, तुरंत। नहीं लगा। अच्छा वाले हे, एक नंबर। अरे नहीं लगा, नहीं लगा, नहीं लगा तो। पक्का? हाँ। अब मंगात हो तो मैं वो आनू मानू पूरा बगल वाले घर के दे दूँ। काबर? काबर तो तरी लिखा था। हमर घर से, वो मन काबर नहीं बता। ता तोला गिफ्ट चाहिए तो पढ़बे लिखबे, अच्छा अच्छा रहिबे, त महूँ तोला अच्छा अच्छा गिफ्ट देहूँ। अउ त बेवकूफ जैसे बस, मैं नहीं लिखाओ, ऐसे कह के मैं आके जाके खटिया में सूत जबे, त तो ये थोड़े थोड़े कुछ दे है। सोच ले, तो सोच ले, महंगा वाले मंगाए हैं ऑनलाइन में, महंगा वाला बहुत बड़े हवय, ओला खेलबे ना त पुरान गाँव के तक तोल देख डरबे, उतना ऊपर जा है। सही में? चल झूठा। सही बोलत हँव। मान जा। कायदा म रहिबे त फायदा म रहिबे। हम तो खेले नहीं यहाँ पे। फुटबॉल खेले नहीं है? फुटबॉल खेले नहीं है? चल ना। कहाँ? लिख ले, होमवर्क कर ले। ना, चल, चल। तो पढ़ाई कर ले। हाँ। लिखाई नहीं करे तो चल। पढ़ाओ फिर। हाँ, चल। थी। था में बड़ी मात्रा थी। च में छोटी मात्रा चो, थ में छोटी मात्रा थी, चौथी, 12, म में मात्रा में, बा, ब, त, र में छोटी मात्रा री, बरी। मैं प्रिंस से बोले रही हूँ कि मैं ओला फुटबॉल गिफ्ट में देहा कहिके, अउ ओखर बाद पढ़े लिखे के बाद बोल रहे हूँ कि नहीं देहा कहिके, तो नाराज होके रूम में जाके लेटे हवय। तो चला ओला ओखर गिफ्ट देके वो खुश कर देते हैं। प्रिंस, इसे देख। हाँ। का बोले रही मैं? बोल ना, बोल। देख, दे मन का है? हैं? दे का? खोल के देख का का है। तो तार की थी। नहीं, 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 नहीं। पैरदान। हाँ? उल्टा है क्या? उल्टा नहीं है भाई। उल्टा है भाई। ए, ऐसे रहते। ऐसे रहते हैं क्या? हाँ भाई, तुम सही जाने। अउ का का है लिखता? अउ तार पीठ है। दे डड्डा वाले है। दिखा तो इधर। अबे। कौन अच्छा है बता? ये दो पीस है क्या? हाँ। यहाँ से चिपके हुए है। दो पीस हवे। अउ का का हे, दिखा तो। अउ हवय शॉल। ये शॉल तो बहुत अच्छे दिखे भाई। तोरे भाई। हैं? तोरे। मोरे। देखा खरीदा। अबे पर्दा। बेडशीट है ये। अच्छा, बेडशीट। देखा, ये था। बेडशीट। ये था दिया। देख, तेरे लिए तो होगा। हाँ, अरे, अरे। अब देखो क्या है। बाकी भी दिखा। अंदर भी। हाँ। वो तो साली भाई हो। तो मैं बोले रहे ना, बॉल दिलाहूँ कह के, दिला देना। पता, वो तुरंत, तुरंत, तुरंत दे दो, तो वो दे भाई। ओकरे सेती नाराज हो गई का? इसको नहीं दिखाना है। ले। अरे, वही है। ठीक है। कैसे लगिस बॉल ह? या। कैसे बॉल होता? मस्त है। अच्छा, इसे करके देखो का? या। ओ भाई, भारी उठा हुआ है। तो काय का लाए हुए हैं? अंदर उठा दिया। ये वाला पैरदान, ये वाला पैरदान अच्छा है ना प्रिंस? हाँ। ये वाला है, एकदम मस्त दिखत हे। ये जल्दी हवा पत्थर। हवा ही ये वाला बेडशीट देख ना, ये वाला बेडशीट और ये वाला बेडशीट, पुराना वाला, दोनों सेम सेम कलर लगत ना। हाँ। अब मैं देख ले हवा ये वाला शॉल, शॉल काखर वाला है पता नहीं, मोर बना है शायद। ये शॉल का होथे? शॉल मीन्स ऐसे ठंडी में ओढ़ते हैं, ओढ़ के दिखा। हाँ, वाला है, तो जरा सबर करो। अरे, सोने के लिए नहीं, बैठने के लिए कहीं जाते हैं तो ओढ़ के जाते हैं ना इसको। ऐसे ओढ़े रहते हैं दादा लोग। हाँ, बड़ी ठंडी बाबा। अरे, है ना? पसंद है? अबे, स्वेटर का था रे? हैं? स्वेटर तो पुराना है। चल, लोअर अच्छा लगिस ना, एक दिखा। बात बता। ओना साल ला अपन बर लाए हे। स्वेटर नहीं सुखाए रहे ना। दो ठो लाए तोर बर? हाँ? दो ठो लाए, एक ठो ये वाला, एक ठो ये वाला। दोनों सेम सेम कलर का ही लाए हे। सबसे अच्छा ना मोला ये वाला पैरदान ह लगत हे। दे, दे, बहुत गद्दार। ये मैं सोचा था। कौन लाइस हे, बता? हाँ? कौन लाइस हे? मैं का बोले रही, ऑनलाइन में मंगा था कि मैं काबर बोले जानथस? तैं पढ़तेच लिखतेच नहीं। दिखा के खुद के टाइम में ये तो धर की है ना? चल ना दे भाई, डाल के देखते हैं यार। नहीं, नहीं तो फैला देबे तो फिर। अच्छा। तो दोस्तों, आज का ब्लॉग यहीं खत्म करते हैं। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना और चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कर देना। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।